बल हुवा कुरान मजीद फी लौहिन महफूज। खुश नसीब आहिनि ये इंसान, मुबारक हुजे उन्हनि वालिदैन खे जिन जा बचड़ा कुरान करीम जा हाफ़िज़ थिया। ही जे दौर मां असीं गुज़रूं पिया, अहिड़ो दौर आहे जो हर माण्हू पंहिंजे औलाद जे तालीम जे मामले में परेशान नज़र अचे थो। चाहे दुनियावी तालीम हुजे, चाहे दीनी तालीम हुजे। दीनी तालीम जे मामले में तो हूं ही ॾुखियायूं आहिनि। जो क़ुरान करीम में ज़िक्र आहे, शैतान चयो हो जॾहिं अल्लाह ताला शैतान खे तड़ियो हो तॾहिं अल्लाह ताला खे चई त हिन इंसान जे करे तो मूंखे लानती कयो, हाणे लअक़उदन्न लहुम सिरातल मुस्तक़ीम सुम्मा लआतियन्नहुम मिन बैन अयदीहिम व मिन खल्फिहिम व अन अयमानिहिम व अन शमाइलिहिम वला तजिदु अक्सरहुम शाकिरीन। मां उन रस्ते ते वेहंदुसि जेको रस्तो तोला अचे थो। तुंहिंजे रस्ते ते वेहंदुसि इन्हनि इंसाननि जे लाइ, पोइ उन्हनि जे अॻियां पुठियां सॼे खॿे ईंदुसि, हर तरह सां उन्हनि खे कोशिश कंदुसि तोॾे अचणु न ॾींदुसि। वला तजिदु अक्सरहुम शाकिरीन। मौला अल्लाह खे चयो शैतान जो घणा मां थेड़े विझंदुसि के थोरा हूंदा जेके तोॾे ईंदा। त दीनी तालीम जे मामले में हूं भी रुकावटूं घणियूं आहिनि जो शैतान इन्हीअ रस्ते ते वेठो आहे। पर हींअर जेको माहौल हले पियो, दुनियावी तालीम जे मामले में भी वालिदैन परेशान आहिनि। वो छा आहे, वो जॾहिं खां ही मोबाइल अची वई आहे त असांजा ॿार, असांजा नौजवान, असांजा नंढड़ा उहे तालीम जे तरफ़ उन्हनि जो तवज्जो घटि मोबाइल जे तरफ़ वधीक आहे। माइट परेशान आहिनि, ॿारनि जूं मुख़्तलिफ़ फरमाइशूं आहिनि मोबाइल जे लाइ, ऐं सॼो ॾींहुं सॼी राति उन जो मोबाइल में नज़र आहे। पढ़ाई जो वास्ते टाइम ई कोन्हे। अहिड़े माहौल में जेकॾहिं कंहिंजा ॿार पढ़ी कामयाब थियनि, उहे वालिदैन वॾा ख़ुशनसीब थियनि। ख़ासि करे जिन जा बचड़ा क़ुरान करीम जा हाफ़िज़ थिया आहिनि, उहे ख़ुशनसीब आहिनि, उन्हनि खे मुबारक हुजे। ऐं उन सां गॾोगॾु इन्हनि बचड़नि जे उस्तादनि, इन्हनि हाफ़िज़नि जे उस्तादनि खे भी मुबारक हुजे। जिन उस्तादनि ॾींहुं राति महिनत करे, गोॾा भॼी वेही करे इन्हनि बचड़नि खे क़ुरान करीम यादि करायो, इलाही ॾुखी ॻाल्हि आहे। अव्हांखे ख़बर हूंदी त जेको हाफ़िज़ उस्ताद ॿारनि खे क़ुरान करीम यादि कराईंदो आहे, सुबुह जो सवेर उथंदो आहे, आज़ाननि खां अॻु में पाण उथंदो आहे, शागिर्दनि खे उथारींदो आहे, उन टाइम उन्हनि जा सबक़ ॿुधंदो आहे, उन्हनि जूं सबक़ूं, उन्हनि जा दौर सॼो ॾींहुं वेठो हूंदो आहे। सीपारनि जा सीपारा वेही तवज्जो सां ॿुधंदो आहे। इहा वॾी महिनत आहे। ये बचड़ा ईअं कोन तयारु थिया आहिनि, वॾी महिनत सां उस्तादनि जी वॾी महिनत आहे। इन्हनि खे भी मुबारक हुजे। पर मां अर्ज़ कंदो हलां, उन सां गॾोगॾु जेके भी मदरसे जा मुंतज़िमीन मुआविनीन आहिनि, जिन भी इन्हनि मदरसनि सां ताउन कयो आहे, ख़िदमत कई आहे, क़ुरान करीम जे इन्हनि हाफ़िज़नि जे सवाब में उन्हनि जो भी हिस्सो आहे, उहे बराबर जा शरीक आहिनि। जो हदीस शरीफ आहे, हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जेकॾहिं
को मानू कंहिंखे चङे अमल जो डस दे थो, हिन जे डस ते अॻियो मानू चङो अमल करे थो। हुजूर फरमायो जेतिरो सवाब अमल कंदड़ खे अल्लाह अता फरमाईंदो, ओतिरो ई सवाब डस ॾींदड़ खे अल्लाह अता फरमाईंदो। पोइ डस ॾींदड़ खे जेकॾहिं ओतिरो सवाब मिलंदो त जंहिं नेकीअ में ताउन कयो, जंहिं ख़िदमत कई, यकीनन उन्हनि खे बि अल्लाह ओतिरो ई सवाब अता फरमाईंदो। ही जिन कुरान करीम हिफ़्ज़ कयो आहे, जेके दीन पढ़नि था, दीन सिखनि था, दीनी मदरसनि में तालीम हासिल कनि था, ए वॾा ख़ुशि नसीब आहिनि। ही अल्लाह जा उहे बाना आहिनि, ही अल्लाह जा उहे हिन रूए ज़मीन ते उहे बाना आहिनि जिन जे लाइ हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, ही ओए खुदा जा बाना आहिनि जिन जे लाइ अल्लाह जा नूरानी मलाइक पंहिंजा पर विछाईंदा। ऐं इन्हनि जे करे अल्लाह तबारक व तआला ज़मीन वारनि ते रहम फरमाईंदो आहे, ज़मीन वारनि जे रिज़्क़ में अल्लाह कुशादगी फरमाईंदो आहे। हदीस शरीफ आहे, हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने में ॿ भाई, हिकिड़ो कमकार कंदो हो, हिकिड़ो रोज़गार कंदो हो, कमकार कंदो हो, मेहनत कंदो हो, रोज़ी कमाईंदो हो। ॿियो भाउ उहो मस्जिद नबी में वेठो हूंदो हो, रुगी दीन सिखंदो हो, हदीसूं ॿुधंदो हुयो। पोइ जेको भाउ कमकार कंदो हो, हिकिड़े ॾींहुं उन पंहिंजे उन भाउ जी शिकायत कई हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़िदमत में, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ऐं रोज़गार कयां थो, मेहनत कयां थो, ही मुंहिंजो भाउ सॼो ॾींहुं मस्जिद नबी में वेठो आहे, अव्हां खां हदीसूं ॿुधंदो आहे ऐं दीन सिखंदो आहे, ॻाल्हि चङी आहे, पर या रसूल अल्लाह आउं अकेलो कमायां थो, जेकॾहिं ही मूंसां गॾु कमाईंदो त कुझु रोज़ी में बरकत ईंदी, रोज़गार वधंदो। समझो था जिथे हिकिड़ो ॼणो कमाए, ॿ ॼणा कमाईंदा त अञा बि बरकत मिलंदी। उन इहा शिकायत कई। हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधी करे उन भाउ खे जवाब ॾिनो, फरमायाऊं त ॿुधी छॾ, तोखे अल्लाह जेको रिज़्क ॾे थो उहो बि हिन जी सदके। अल्लाह जेको तोखे रिज़्क अता फरमाए थो उहो बि हिन जो सदको आहे। ही अल्लाह जा उहे बाना आहिनि, खुदा जा उहे प्यारा आहिनि जिन जे करे अल्लाह केतिरियूं मुसीबतूं ज़मीन वारनि खां टारींदो आहे। तव्हां असांजे नज़र में हू केतिरा इज़त वारा आहिनि, केतिरा मोतबर आहिनि, केतिरो असां उन्हनि सां प्यार कयूं था, केतिरी असां उन्हनि जी इज़त कयूं था, इहो असांजो मामिलो आहे। पर अल्लाह ऐं उन जे रसूल वटि इन्हनि जो वॾो शान आहे। जेके दीन जा तालिब इल्म आहिनि, इन्हनि सां अल्लाह जो बि प्यार आहे, इन्हनि सां अल्लाह जे हबीब जो बि प्यार आहे। इन्हनि तालिब इल्मनि जे लाइ मुझो महबूब मुर्शिद करीम हजरत पीर साईं सैयद शाह मर्दान शाह हजरत पीर साईं छटदणी बादशाह रहमतुल्लाह अलैह इहो अक़ीदो रखंदा, पाण बि असांखे बि इहो अक़ीदो सेखारे विया त जेके मदरसनि में तालिब इल्म पढ़नि था उहे मुंहिंजे नाने रसूलुल्लाह जा महिमान था। हे रसूलुल्लाह जा महिमान सम्झो, जहिड़ा तेड़ा न समझो, मता समझो मुल्ला आहे, न। हे रसूलुल्लाह जा मेहमान तो, रसूलुल्लाह जे मेहमाननि जी ख़िदमत कंदो अल्लाह जो रसूल ख़ुशि, अल्लाह राज़ी थी पवंदो।
इन्हनि सां इन अक़ीदत ऐं मोहब्बत सां पेशीदा कयो, इन्हनि सां मोहब्बत कयो, इन्हनि जी ख़िदमत कयो। इन्हनि सां अल्लाह जे हबीब जो बि एॾो प्यार हूंदो। इहो सिलसिलो हाणे जो न आहे, हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने में भी हिकिड़ा अहिड़ा सहाबी हुआ जिन दुनिया व माफिया के छॾे करे मस्जिद नबी में वेठा हूंदा, रुगो दीन सिखंदा, रसूलुल्लाह खां हदीस ॿुधंदा। इन्हनि सां इन्हनि सहाबनि खे असहाबे सुफ़ा सॾियो। हज़रत सैयदना अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु फरमायो, हज़रत सैयदना अबू हुरैरा भी उन्हनि मंझां आहे, फरमाई असां सां अल्लाह जे हबीब जो एॾो प्यार हूंदो जो हुज़ूर जे बारगाह में जेकॾहिं को हदियो ईंदो पाण वापराईंदा, जेकी बचंदो असां असहाबे सुफ़ा ॾे मोकिलींदा। ऐं जेकॾहिं सदको ईंदो त सदको हुज़ूर कोन वापराईंदा, सदको सॼो सारो असां असहाबे सुफ़ा ॾे मोकिलींदा। फरमाई हिकिड़ो वक़्तु अहिड़ो आयो जो के ॾींहं गुज़रिया, हुज़ूर भी इन्हनि जी ख़िदमत कंदा ऐं सहाबा किराम जेके मालदार उन्हनि खे भी इहो हुकुम हूंदो, उहे भी इन्हनि जी ख़िदमत कंदा। पर गुरबत जो ज़मानो हो। हिकिड़ो वक़्तु अहिड़ो आयो जो हज़रत सैयदना अबू हुरैरा फरमाए थो त के ॾींहं गुज़रिया खाइण पीअण जे लाइ कुझु न मिलियो। न खाइण जे करे जो कुछ न मिले तो जिस्म कमजोर थी दो। हज़रत सैयदना जिस्म ने खूब परेशान कयो। इन परेशानी जे आलम में मूं इन ख्याल सां मस्जिद नबी खां ॿाहिरि निकितुमि, रस्ते ते वेठुमि, मन को हितां रस्ते खां गुज़रंदड़ को गुज़रे, मुंहिंजो हाल ॾिसी मूंखां हाल पुछे, मुंहिंजी का ख़िदमत। हज़रत सैयदना अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमायो, मां इन ख़्याल सां रस्ते ते वेठुसि, पर सब खां पहिरियां जेको शख्स उतां गुज़रियो उहो अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु। हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु सलाम मोरायो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। हज़रत अबू हुरैरा फरमायो त मूं इन ख्याल सां हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ खां कुरान करीम जे आयत जे मुतालिक़ सुवाल कयो त जीअं जवाब ॾे ऐं मुंहिंजी हालत ॾिसी मुंहिंजो हाल पुछी मुंहिंजी ख़िदमत करे। हज़रत सैयदना अबू हुरैरा फरमायो त अबू बकर सिद्दीक़ जवाब त ॾिनो, पर वधीक कुझु बि पुछा न कयो, हलिया विया। उन खां पोइ हज़रत सैयदना उमर फारूक रज़ियल्लाहु अन्हु आयो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। हज़रत सैयदना अबू हुरैरा फरमायो, साॻे ख़्याल सां मूं हज़रत सैयदना उमर फारूक खां कुरान करीम जे आयत जे मुतालिक़ सुवाल कयो। हज़रत सैयदना उमर फारूक भी जवाब ॾिनो, वधीक कुझु बि पुछा न कई। उन खां पोइ हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ़ फरमा थी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। हज़रत सैयदना अबू हुरैरा फरमायो, मूं अञा कुझु पुछियो कोन, अॻ में हुज़ूर मूंखे फरमायो, अबू हुरैरा जी या रसूल अल्लाह, तोखे बुख परेशान कयो। हा या रसूल अल्लाह, ॾाढी तकलीफ़ थी। पाण फरमायो मूंसां गॾु अच। हुज़ूर अॻियां आऊं पुठियां, हुज़ूर पंहिंजे घर जे दरवाज़े ते आया, अंदर दाख़िल थिया, मूंखे बि हुकुम फरमायो तूं बि अंदर अच। शायद ही ओ ज़मानो आहे जॾहिं अञा पर्दे जो हुकुम नाज़िल न थियो आहे। घर में खीर जो हिकिड़ो प्यालो पियल हुयो। हुज़ूर पुछा कई त ही खीर जो प्यालो किथां आयो आहे? ॿुधायो वियो, या रसूल अल्लाह, फिलाणे सहाबी आवाज़ आई, हथियो। हज़रत सैयदना अबू हुरैरा फरमायो, मूं दिल में ख़ुशि थियुसि त हुज़ूर खीर वापराईंदा, मूंखे बि इनायत कंदा।
पर हुजूर मुझे ख्याल जे उबतड़ हुजूर मुखे फरमायो अबू हुरैरा जी या रसूल अल्लाह वञ मस्जिद नबवी में जेके भी असहाब सुफ़ा इन सभिनी खे वठी असहाब सुफ़ा जे अदद जे बारे में इख्तिलाफ आहे 70 100 150 ताईं के लिखन था ओए सब जा सब सहाबी हज़रत अबू हुरैरा फरमायो तो जरा हुजूर मुखे इहो हुक्म फरमायो मूं दिल में ख्याल कयो हे नंढड़ो प्यालो हुजूर सभिनी सहाबनि खे घुरायो मुंहिंजे लाइ हाणे कुझु बचंदो पर जेको हुकुम हुयो मूं सहाबा किराम खे सॼो आया सभिनी खे वेहण जो हुकुम थियो हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को खीर जो प्यालो नंढड़ो प्यालो मुखे हथ में ॾेई मुखे फरमायो त सॼे पासे खां ही जेको पहिरियों पहिरियों सहाबी वेठो आहे ही खीर जो प्यालो हुनजे हवाले मूं खीर जो प्यालो ए केर हुया जिन खे हुजूर घुरायो ए दीन जा तालिब इल्म हुजूर मुखे फरमायो खीर जो प्यालो हिन जे हवाले कर मूं जॾहिं खीर जो प्यालो हुन जे हवाले कयो त हुजूर उन सहाबी सां मुखातिब थी फरमायो त ढओ करे खीर पी ढओ करे खीर पी उन सहाबी सगोरे ढओ करे खीर पी थो हज़रत सैयदना अबू हुरैरा फरमायो जेॾी महिल मूं खीर जो प्यालो हुन जे हवाले कयो उन ढओ करे खीर पी ऐं प्यालो मुंहिंजे हवाले कयो मूं ॾिठो त खीर में प्याले में जेतिरो खीर हुयो ओतिरो जो ज़रे बराबर बि खीर घटि कोन हुजूर फरमायो ॿिए खे ॾे मूं ॿिए खे ॾिनो उनखे बि हुजूर फरमायो ढओ करे पी उन बि ढओ करे खीर पीतो प्यालो वापसि कई खीर जेतिरो हुयो ओतिरो टे खे ॾे तव्हांजो जेके बि सहाबी आहे 70 या उन खां वधीक सभिनी खीर पी ढओ कयो पर प्याले में जेतिरो खीर हुयो ओतिरो हज़रत सैयदना अबू हुरैरा फरमायो त सभिनी जॾहिं खीर पी ढओ कयो मूं प्यालो आख़िरी सहाबी खां वरितो हुजूर फरमायो अबू हुरैरा जी या रसूल अल्लाह हाणे तूं ऐं मां ॿ बचिया आहियूं हाणे बिस्मिल्लाह करे वे बिस्मिल्लाह करे तूं बि ढओ करे खीर पी हज़रत अबू हुरैरा फरमायो त मूं वेठुसि बिस्मिल्लाह करे खीर पीअण शुरू कयो ऐं मूं बि ढओ करे खीर पीतो प्यालो हुजूर खे वापसि पे कयुमि हुजूर फरमायो हुजूर वठण खां इनकार कयो फरमायो न अबू हुरैरा ने अञा बि पी मूं वरी पीअण शुरू कयो जेतिरो मुंहिंजो वस हुयो पीतुमि प्यालो वापसि पे कयुमि हुजूर वरी इनकार कयो फरमायो अबू हुरैरा अञा बि पी मूं वरी पीतो टे भेरे में जॾहिं मूं प्यालो हुजूर खे वापसि पे कयो त हुजूर फरमायो पी या रसूल अल्लाह हाणे हिकु कतरे जेतिरी बि जाइ न आहे फरमायो तो त ख़्याल पे कयो तुंहिंजे लाइ कुझु बचंदो कोन हाणे मोटाए ही केर हुया ए सहाबी सगोरा दीन जा तालिब इल्म हुया इन्हनि सां अल्लाह जे हबीब जो प्यार हो इन्हनि जी अल्लाह जो हबीब पाण ख़िदमत कंदो हो ॿिया सहाबी बि ख़िदमत कंदा हुआ इहो दर्स ॾेई विया इन्हनि दीन जे तालिब इल्मनि सां प्यार कयो इन्हनि जी ख़िदमत कयो हुजूर जी हदीस आहे या त तूं आलिम थी या मुतअल्लिम थी या आलिमनि सां सोबत में हुज उन्हनि खां ॿुध दीन सिख या इन्हनि सां मोहब्बत प्यार इन्हनि जी ख़िदमत कर वला तकुनिल ख़ामिस फतहलिक इन खां सवा जेकॾहिं तूं को ॿियो धक वठंदे त पोइ तूं हलाक थी ए दीन जा तालिब इल्म इन्हनि सां प्यार कयो इन्हनि जी ख़िदमत कयो ही फितने वारो ज़मानो आहे अॼुकल्ह मुल्हिद बेदीन माण्हुनि खे कंहिं दीनदार कंहिं आलिम जी का कोताही नज़र अचे थी हथ अचे थी सम्झो था केतिरो दीन जे मथां दीनी इदारनि जे मथां मस्जिदनि ऐं मदरसनि जे मथां हमला कया वञनि था रुॻो इन जे लाइ त माण्हुनि खे दीन खां नफ़रत ॾियारी
को हिकिड़े जे कोताही जे करे सॼो दीन सॼो हे सभु मदरसा सभु मस्जिदूं सभिनी जे मथां हमला इहा बेदीनी आहे इहो माण्हुनि खे दीन खां नफ़रत ॾियारणु आहे तंहिंजे करे मुस्लमानो पंहिंजो ईमान बचाइणो आहे दीन सां प्यार कयो ए जेके दीन जा आलिम आहिनि इन्हनि सां प्यार कयो इन्हनि जी ख़िदमत कयो इन्हनि सां सोबत कयो इहो ई अल्लाह जे रसूल जो कमु आहे अल्लाह ताला तव्हां असांखे तौफ़ीक़ अता फरमाए असां पाण बि कोशिशि कयूं इन्हनि जी ख़िदमत कयूं इन्हनि सां प्यार कयूं ऐं जेके वास्ते वारा आहिनि इन्हनि खे बि तरग़ीब ॾियूं अवां जे तरग़ीब सां जेकॾहिं को माण्हू इन डग ते आयो त उनजो बि अजुर तव्हांखे मिलंदो उन सां गॾोगॾु इन्हनि तालिब इल्मनि जी इन्हनि हाफ़िज़नि जी दस्तारबंदी ॾिसी करे तूं बि दिलि में अॼु इरादो कर अल्लाह तोखे बचड़ा ॾिना आहिनि उन्हनि मां हिकिड़े बचड़े खे ज़रूरु दीन जो तूं आलिम ऐं हाफ़िज़ ठाहींदो ऐं इहो बि ॿुधी छॾ त तोखे जेको फ़ाइदो मिलंदो दुनियावी तालीम बेशक पढ़ा को भी इनकार ना है पर दुनियावी तालीम छाजे लाइ आहे मईशत के बेहतर करण जे लाइ आहे दुनियावी नफ़े जे लाइ आहे पर इहो बि ॿुधी छॾ त दुनियावी नफ़ो बि ग़ैर यकीनी आहे घणा ई अहिड़ा पीर असां ॾिठा रोंदे आया साईं पंहिंजे पुट खे पढ़ायो इंजीनियर डॉक्टर कयो यूनिवर्सिटियुनि में पढ़ायो अलाए कंहिंसां शादी कई हाणे त असां खां पुछे ई कोन के साल गुज़री था वञूं बचे जो मुंहुं ई कोन था ॾिसूं ख़िदमत पंहिंजी जाइ ते त जेको तूं दुनियावी तालीम पढ़ाईंदे उनजो नफ़ो दुनिया में मिलंदो पर उहो बि ग़ैर यकीनी आहे पर जेकॾहिं पंहिंजो बचड़ो क़ुर जो हाफ़िज़ आलिम ठाहींदे अल्लाह हिन जहान में बि तोखे बरकतूं अता फरमाईंदो क़बर क़यामत में बि उनजे सदके अल्लाह महिरबानी खुदा करे ही मदरसो आबाद हुजे अल्लाह ताला साईं मुफ्ती शफीक अहमद कादरी साहब दामन बरकातुहु लालिया के सेहत सां गॾु जची हयाती अता फरमाए वॾी हयाती अता फरमाए आले सुन्नत जी ख़िदमत कंदा खुदा करे ऐं रुगो हिकु इदारो न कई इदारनि जी सरपरस्ती फरमाइनि पिया खुदा करे उहे इदारा बि कामयाब हुजनि आले सुन्नत जा सभु इदारा हमेशह क़ाल अल्लाह क़ाल रसूल सां आबाद हुजनि अल्लाह ताला आले सुन्नत जे सभिनी आलिमनि खे जची हयाती अता फरमाए उन्हनि जो सायो सलामत रखे अल्लाह आले सुन्नत जे अवाम जो ख़ैर फरमाए अल्लाह आले सुन्नत जे अवाम जो खैर फरमाए असांजे मुल्क पाकिस्तान जो खैर फरमाए आलम इस्लाम जो खैर फरमाए अस्सलामु अलैकुम माशाअल्लाह जज़ाकल्लाह ही हुआ असांजे अजीम सिंध से अजीम दीनी दरसगाह जामिया राशिदिया दरगाह शरीफ पीर जो गोट जा मोहतमिम हजरत अल्लामा व मौलाना उस्ताद उल उलमा शेखुल हदीस व तफसीर